अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो नमः स्वाहा प्रपञ्चधन्वनस्तो भयोरात्मयोज्या यास्तते हस्तैषवः परातापनो स्वाहा अपदन्यधनस्त्वं सहस्राक्षते शुभे निशीर्यशल्यानां महाशिवोरस्सुमनाभव स्वाहा विद्यन्तनः प्रवर्तिनो विशल्योपानपामुकुता अनेशन्नस्येषव आपुरस्य शक्यते स्वाहा या ते हेतर्मेभिस्तवहस्ते बभूवयेदः तयास्मान् विश्वदस्मयच्छया परिभूय स्वाहा नमस्ते हस्तायुधाय नाददाय कृष्णवे उभाभ्यां वदते नमो बाहुभ्यां तव धन्वने स्वाहा त्रैते धन्वनो हेतिरस्मान् प्रणक्ते विश्वदः अथो यैकसिद्धवारे अस्मन्निधे स्वाहा नमो हिरण्यवाहवे सेनान्ये विशालपतये नमः स्वाहा नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमः स्वाहा नमः सर्पिञ्जराय श्रीमते पथीनां पतये नमः स्वाहा नमो पद्मशाय विव्याधिने नानां पतये नमः स्वाहा नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमः स्वाहा नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमः स्वाहा नमो रुद्राय ददामिने क्षेत्राणां पतये नमः स्वाहा नमः सोताय हन्त्याय वनानां पतये नमः स्वाहा नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमः स्वाहा नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमः स्वाहा नमो भवन्तये वारिवस्कृतायोषधीनां पतये नमः स्वाहा नमो उच्चैर्घोषाय कृतैते हस्तीनां पतये नमः स्वाहा नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमः स्वाहा नमः सहमानाय व्याधिनः व्याधिनीनां पतये नमः स्वाहा नमः ककुभायिनि शक्तिने सेनानां पतये नमः स्वाहा नमो निशङ्किन विशतिमते तस्कराणां पतये नमः स्वाहा नमो पञ्चते प्रविरञ्चते स्थायूनां पतये नमः स्वाहा नमो निचेतवे परिसहायामिन्यानां पतये नमः स्वाहा नमः स्वगामिभ्यो दधापुंसभ्यो दुष्टतां पतये नमः स्वाहा नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्जरभ्यः प्रकुन्दानां पतये नमः स्वाहा नमः पुष्णेशिने गिरिचराय कुलञ्जानां पतये नमः स्वाहा नमः इषुमभ्यो धन्वादिभ्यश्च वो नमः स्वाहा नमः आतन्वानेभ्यः प्रजदधानेभ्यश्च वो नमः स्वाहा नमः आयच्छभ्यो विसृभ्यश्च वो नमः स्वाहा नमोऽस्यभ्यो विद्येभ्यश्च वो नमः स्वाहा नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमः स्वाहा नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमः स्वाहा नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमः स्वाहा नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमः व्याधिनेभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमः स्वाहा नमो वनाभ्यस्तरुम्भतेभ्यश्च वो नमः स्वाहा नमो वृत्सेभ्यो वृत्सपतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमो प्रादेभ्यो प्रातपतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमः स्वाहा नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमः स्वाहा नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमः स्वाहा नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमः स्वाहा नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमो रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमः स्वाहा
नेत्रभ्यश्च वो नमः स्वाहा नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमः स्वाहा नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमः स्वाहा नमः पुण्यष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमः स्वाहा नमः ईशभ्यो धन्वभ्यश्च वो नमः स्वाहा नमो मृगैभ्यश्वनेभ्यश्च वो नमः स्वाहा नमस्वभ्यश्वपदेभ्यश्च वो नमः स्वाहा नमो भवाय च रुद्राय च स्वाहा नमः शर्वाय च पशुपतये च स्वाहा नमो नीलग्रीवाय च श्रीगन्धाय च स्वाहा नमः कपर्दिने च पुलस्तकेशाय च स्वाहा नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च स्वाहा नमो गिरिशाय च श्रीविशिष्टाय च स्वाहा नमो मेढष्टमाय च शुभते च स्वाहा नमो ह्रस्वाय च वामनाय च स्वाहा नमो बृहते च वर्षीयसे च स्वाहा नमो वृद्धाय च संवृद्धने च स्वाहा नमो अग्र्याय च प्रथमाय च स्वाहा नमः आशवे च धियाय च स्वाहा नमः शीघ्राय च शीघ्राय च स्वाहा नमः ऊर्ध्याय च वस्वन्याय च स्वाहा नमः स्रोतस्याय च प्रीत्याय च स्वाहा नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च स्वाहा नमः पूर्वजाय च परजाय च स्वाहा नमो मध्यमाय च प्रगल्भाय च स्वाहा नमो जघन्याय च बुद्ध्याय च स्वाहा नमः सौभ्याय च प्रतिसर्याय च स्वाहा नमो याम्याय च क्षेम्याय च स्वाहा नमः उर्वर्याय च खल्याय च स्वाहा नमः स्वम्याय च वसान्याय च स्वाहा नमो मन्याय च क्ष्याय च स्वाहा नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च स्वाहा नमः आशुषेणाय च आशुरथाय च स्वाहा नमः शूराय च वभिन्दने च स्वाहा नमो वर्मिणे च वरोधने च स्वाहा नमो भिन्दिने च वचने च स्वाहा नमः श्रुताय च श्रुतसेनाय च स्वाहा नमो दुन्दुभ्याय च हरण्याय च स्वाहा नमो धृष्टवे च प्रभुषाय च स्वाहा नमो दूताय च प्रहिताय च स्वाहा नमो निषङ्गिने च शुभिमते च स्वाहा नमस्तीक्ष्णे शवेदायुधने च स्वाहा नमः स्वायुधाय च सुधन्वने च स्वाहा नमः स्तुत्याय च पथ्याय च स्वाहा नमः कात्याय च दीप्याय च स्वाहा नमः सूद्याय च सरस्याय च स्वाहा नमो नाद्याय च वैशन्ताय च स्वाहा नमः गोप्याय च पत्याय च स्वाहा नमो वर्ष्याय च वश्याय च स्वाहा नमो मेघ्याय च विद्युत्याय च स्वाहा नमः ईघ्र्याय च तप्याय च स्वाहा नमो वात्याय च हिष्ट्याय च स्वाहा नमो वास्तव्याय च वास्तुवाय च स्वाहा नमः सोमाय च रुद्राय च स्वाहा नमस्ताम्राय च अरुणाय च स्वाहा नमः शृङ्गाय च पशुपतये च स्वाहा नमः उग्राय च भीमाय च स्वाहा नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च स्वाहा नमो हन्ते च हनीयसे च स्वाहा नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः स्वाहा नमस्काराय स्वाहा नमः शम्भवे च मयोभवे च स्वाहा नमः शङ्कराय च वयस्कराय च स्वाहा नमः शिवाय च शिवकराय च स्वाहा नमस्तेभ्याय च कूल्याय च स्वाहा
वृष्ट्याय च भेद्याय च स्वाहा नमः शिरद्याय च प्रवाक्याय च स्वाहा नमः हिरण्याय च प्रपथ्याय च स्वाहा नमः विगुंशिलाय च क्षयनाय च स्वाहा नमः प्रवर्तिने च पुरस्तये च स्वाहा नमो गोष्ठ्याय च गृह्याय च स्वाहा नमस्तल्प्याय च गेह्याय च स्वाहा नमः काट्याय च कर्करेष्ठाय च स्वाहा नमो हृदयाय च निवेष्ट्याय च स्वाहा नमः पापुंसव्याय च रजस्याय च स्वाहा नमः शिष्ट्याय च हरिद्याय च स्वाहा नमो लोप्याय च लप्याय च स्वाहा नमः ऊर्ध्याय च सूर्याय च स्वाहा नमः पर्णाय च पर्णशद्याय च स्वाहा नमो पद्मनाय च भिघ्नते च स्वाहा नमः आभ्यते च प्रक्षिदते च स्वाहा नमो भक्तिरेभ्यो देवानां हृदयेभ्यः स्वाहा नमो विक्षीणकेभ्यो देवानां हृदयेभ्यः स्वाहा नमो विचिन्वत्तेभ्यो देवानां हृदयेभ्यः स्वाहा नमः निर्हतेभ्यो देवानां हृदयेभ्यः स्वाहा नमः आमीवत्केभ्यो देवानां हृदयेभ्यः स्वाहा ग्रापे अन्धसस्पदे दरिद्रन्नीललोलुपा एषा पुरुषाणामेषा पशूनां नाभेर्मा लोको एषा किञ्चनामस्वाहा याते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाः भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी दयानो मृडजीवसे स्वाहा रुद्राय तपसे कपर्दिने क्षेत्रीराय प्रभरामहे मतिं यथा श्रमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन् जनातु स्वाहा दृढानो रुद्रोतनो मे स्मृते क्षेत्रीराय नमसा विधेमते यच्छन्तयोस्तमनदायिते पिता तस्यापतमरुद्रप्रणीतौ स्वाहा मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो पतेः पितरं मोदमातरं प्रियामानस्तरवो रुद्ररेमिष स्वाहा मानस्तोके तनये मानहायुषिमानो दोषमानो अश्वेश्वरेरिषः वीरान्